ई कविता जोन बाटे तो जीजा जी लोग जब से फूफा भइल लोग तब से वो लोग के कितना इज्जत मिलता। इस चीज लोग के सामने हम दर्शावे के प्रयास करतनी। रोगा लोग सुनी लो और एक आनंद उठाई लो। चाभे 56 भोग उहे, चाभे 56 भोग उहे, अब गुड़ से पानी पियत बा। चाभे 56 भोग उहे, अब गुड़ से पानी पियत बा। जीजा जब से फूफा भइले, जीजा जब से फूफा भइले, रसगुल्ला ना भेटत बा, रसगुल्ला ना भेटत बा। नौका नौका रिश्ता भइल, नौका नौका रिश्ता भइल, काम कौन बा जीजा के। नौका नौका रिश्ता भइल, काम कौन बा जीजा के। नौका के आगे के पूछी, नौका के आगे के पूछी, भूतकाल के जीजा के, भूतकाल के जीजा के। पहले कितना स्वागत होखे, पहले कितना स्वागत होखे, जब जीजा जी आवस त। पहले कितना स्वागत होखे, जब जीजा जी आवस त। साली बेना लेके बैठस, साली बेना लेके बैठस, जीजा जी फरमावस त। साली बेना लेके बैठस, जीजा जी फरमावस त। गुदगर गुदगर सोफा लागे, हवा लागे बेना के। गुदगर गुदगर सोफा लागे, हवा लागे बेना के। मीठ मीठ सरहज बतियावस, मीठ मीठ सरहज बतियावस। मिले मिठाई छेना के, मिले मिठाई छेना के। बढ़िया बढ़िया चीज किने लोग जाके सार बाजारी में, बढ़िया बढ़िया चीज किने लोग जाके सार बाजारी में। किस्म किस्म के व्यंजन बने, किस्म किस्म के व्यंजन बने। भाई हो ससुरारी में, भाई हो ससुरारी में। लौटे बेरा सास ससुर लोग नेग थमावस हाथे में। लौटे बेरा सास ससुर लोग नेग थमावस हाथे में। निगवे ले नाही ए भाई, निगवे ले नाही ए भाई। कपड़ा लाता साथे में, कपड़ा लाता साथे में। जीजा जब से फूफा भइले, खटिए सोफा भइल बा। सूते खातिर तकिया नइखे, औरी चादर मइल बा, औरी चादर मइल बा। साली के हु लौकत नइखे, साली के हु लौकत नइखे, भइल सभे पराया बा। साली के हु लौकत नइखे, भइल सभे पराया बा। सास ससुर लोग ठेंगत बाटे, सास ससुर लोग ठेंगत बाटे। बुढ़ौती के छाया बा, बुढ़ौती के छाया बा। सरहज सार लोग फसल बाटे अपना अपना दुनियादारी में। यही से पाहुन लोग गइल छोड़ले बा ससुरारी में। ये कविता यदि लोग के अच्छा लगे तो एकरा के आगे से आगे बढ़ाई लो।